ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਇੱਕ ਵੱਡੀ ਸਫਲਤਾ ਜਿਹੜੀ ਮਿਲੀ ਹੈ ਜਿੱਥੇ 골ਡੀ ਬਰਾਡ ਦੇ ਦੱਸੇ ਜਾ ਰਹੇ ਗੁਰਗਿਆਂ ਨੂੰ ਪੁਲਿਸ ਨੇ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰ ਲਿਆ ਇਸ ਮੌਕੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੀ ਐਸਐਸਪੀ ਕਮਰਦੀਪ ਕੌਰ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਸਾਰੀ ਟੀਮ ਨੇ ਮਿਲ ਕੇ ਕੰਮ ਕੀਤਾ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੁਝ ਹੀ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ 골ਡੀ ਬਰਾਡ ਦੇ ਸਾਥੀ ਗੁਰਵਿੰਦਰ ਲਾਡੀ ਦੀ ਪਹਿਲੀ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਕੀਤੀ ਅਤੇ ਫਿਰ ਚਾਰ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀਆਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਹੋਰ ਕੀਤੀਆਂ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਉਸ ਨੂੰ ਬਿਹਾਰ ਤੋਂ ਪੰਜਾਬ ਏਜੀਟੀਐਫ ਸਮੇਤ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਬਿਹਾਰ ਤੋਂ ਗੋਰਖਪੁਰ ਦੇ ਗੋਰਖਪੁਰ ਇਲਾਕੇ ਤੋਂ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਅਤਵਾਦੀਆਂ ਦਾ ਮੋਡੀਊਲ ਹੈ ਜਿਹੜਾ ਫੜਿਆ ਗਿਆ ਸੀ ਉੱਥੇ ਹੀ ਰਿਕਵਰੀ ਬਾਈਕ ਅਤੇ ਜਿੰਦਾ ਕਾਰਤੂਸ ਵੀ ਨੇ ਜਿਹੜੇ ਬਰਾਮਦ ਹੋਏ ਨੇ ਦਾਦੀਏ ਕੀ ਵੱਡੀ ਕਾਮਯਾਬੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਮਿਲੀ ਹੈ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਐਸਐਸਪੀ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਕਰਦੇ ਆ ਵੱਡੇ ਖੁਲਾਸੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਇਸ ਮਾਮਲੇ ਸੰਬੰਧੀ उन्होंने की कुछ चंडीगढ़ में सेक्टर पांच में 19 तारीख को 19 जनवरी को एक फायरिंग इंसिडेंट हमें रिपोर्ट हुआ था फायरिंग इंसिडेंट के बाद हमारे, हमने एफआईआर लॉज की और इन्वेस्टिगेशन को आगे बढ़ाते हुए हमने अलग अलग टीम्स कॉन्स्टिट्यूट की चंडीगढ़ पुलिस का डिस्ट्रिक्ट क्राइम सेल ऑपरेशन सेल और पुलिस स्टेशन तीन की टीमें इसमें गठित की गई और सारी टीमों ने मिलकर काम किया और आ, कुछ ही दिन में तीन चार दिन में ही हमारा ये केस ट्रेस हुआ और सॉल्व हुआ पहली अरेस्ट हमारी हुई गुरविंदर सिंह लाडी की जो एक आ, आ, गोल्डी ब्राड का कंप्लिस है उसके भी हेस्ट पे यहाँ पे काम करता है उसने मोटरसाइकिल पे आके अपने तीन और साथियों के साथ यहाँ पे फायरिंग इंसिडेंट को अंजाम दिया गुरविंदर लाडी ने अपने बाकी दोषियों जो उसके साथ आए थे उनके बारे में हमें बताया उसके बाद हमने तीन और अरेस्ट इसमें चंडीगढ़ पुलिस ने की चार तारीख को एजीपीएफ पंजाब और गोरखपुर पुलिस के साथ चंडीगढ़ पुलिस ने इसमें तीन और अरेस्ट की हैं इन तीनों का नाम है अमृतपाल गुज्जर जो बनूर से है कमलप्रीत सिंह ये भी बनूर से है और प्रेम सिंह डेराबसी मोहाली से है इन तीनों को गोरखपुर बिहार से अरेस्ट किया गया है ये सारे छः के चे टीम जो है इनमें से कुछ अपने इनको सेफ कस्टडी और हेवन दे रहे थे कुछ ने वेपन प्रोवाइड किए और बाकी दोषियों ने आके यहाँ पे फायरिंग इंसिडेंट को अंजाम दिया ये सारा जो टेररिस्ट मॉड्यूल बस्ट हुआ है चंडीगढ़ पुलिस की अलग अलग टीम्स और हमारे सिस्टर एजेंसीज की हेल्प की वजह से ये सारा मॉड्यूल बस्ट हुआ है क्या और इसका अभी तक की रिकवरी में मोटरसाइकिल वारदात में यूज होने वाला लाइव कार्टरेजेस मिले हैं आने वाले दिनों में हमें उम्मीद है की वेपन भी हम इसमें रिकवर करेंगे भारी मात्रा में और टारगेट और इनके मोटिव के बारे में अभी तफ्तीश जारी है और हमारे अभी जांच का विषय है पे